अस्सलाम वालेकुम दोस्तों हिन वीडियो में मां तव्हांखे हिकु नई ख़ुशख़बरी ॿुधाइण वारो आहियां। जी हा दोस्तों, नई ख़ुशख़बरी आहे त मजू सतालाड़ हिकु नई फिल्म ठाहे रहियो आहे। हिकु नओं फिल्म जो धमाको करे रहियो आहे। हिन फिल्म में कहिड़ा अदाकार कास्ट कया विया आहिनि ऐं कहिड़ा कहिड़ा अदाकार हिन फिल्म में कमु कंदा, हिन वीडियोस में मां तव्हांखे ॿुधाईंदुमि। ऐं हिन फिल्म जो नालो छा आहे, सॼी हक़ीक़त हिन वीडियो में मां तव्हांखे ॿुधाइण वारो आहियां। पर दोस्तों, असांजी हिकु नंढी गुज़ारिश आहे, जेकॾहिं तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब न कयो त महिरबानी करे मुंहिंजे यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा। हलूं था पंहिंजे मेन वीडियो जी तरफ़। दोस्तों, तव्हांखे पहिरियां मां ॿुधाए चुको हुअमि त न मजू सतालाड़ हिकु नई फिल्म कंदो। जी हा दोस्तों, नई फिल्म करे रहियो आहे जंहिंजो नालो आहे पापी दुनिया। जी हा दोस्तों, मजू सतालाड़ असद कुरैशी खे कास्ट कयो वियो आहे। हिन फिल्म में असद कुरैशी तव्हांखे नज़र ईंदो। ऐं दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां सैद निसार शाह, मजू सतालाड़, बिलावल कोकर, अब्बास गुल ओढाणो, इन खां अलावा काफ़ी नंढा वॾा ऐं मशहूरु अदाकार हिन फिल्म में कमु कंदा। जी हा दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिन फिल्म जी अनक़रीब शूटिंग लाड़काने शहर में थियण वारी आहे। जंहिं बि दोस्त खे फिल्म में कमु करिणो हुजे त मजू सतालाड़ सां राब्तो करे ऐं तव्हां बि फिल्म में कमु करे सघो था। जी हा दोस्तों, हीउ सुठो मौक़ो आहे तव्हां दोस्तनि लाइ, नवनि लाइ। ऐं काफ़ी दोस्त चवंदा आहिनि त असांखे जेको आहे त शौक़ु आहे फिल्म करण जो। ऐं हीअ फिल्म तमामु हिकु बहितरीनु एक्शन फिल्म आहे ऐं लव बि हिन में आहे ऐं एक्शन बि हिन में फिल्म में ॾेखारियो वेंदो। असद कुरैशी बि हिन फिल्म में शामिलु कयो वियो आहे। दोस्तों, उमेदु कयां त हीअ वीडियो तव्हांखे ज़रूरु पसंदि आयो हूंदो। महिरबानी।